अस्सलामुअलैकुम। दास्तान अरब का हम 9वां हिस्सा स्टार्ट करते हैं। वही का उतरना। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में हज़रत खदीजा अपने मकान पर तशरीफ़ लाए। कुछ खजूरें खाकर सो रहे। सुबह जागते ही कुछ खजूरें एक छागल में थोड़ा पानी लेकर घर से चले। चूँकि अरबसन ने मक्का के तमाम बाशिंदों को बता दिया था कि उनके बाप दादा के मज़हब के ख़िलाफ़ और उनके खुदाओं के ख़िलाफ़ हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही होंगे जो आवाज़ उठाएंगे, इसलिए हर अरब के दिल में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ से खौफ पैदा हो गया था और हर आदमी आपको गुस्से भरी नज़रों से देखने लगा था। लेकिन आप अपनी नज़रें नीचे किए चलते और इसकी परवाह भी न करते कि कौन किस जज्बे से आपको घूर रहा है। चुनांचे आज हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस शान से निकले कि मुबारक कंधे पर एक तरफ सत्तू का थैला लटका हुआ था, दूसरी तरफ खजूरों का। बाएं कंधे पर काला ऊनी कंबल पड़ा था, हाथ में पानी की छागल थी। साफ लग रहा था कि आप कहीं सफ़र पर जा रहे हैं। लोगों ने आपको देखा, तेज़ नज़रों से देखा, गज़ब भरी नज़रों से देखा, पर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने किसी की तरफ भी न देखा। आदत के मुताबिक सिर झुकाए चलते रहे। जब बैतुल हरम के पास गए तो तवाफ़ किया और मक्का से निकलकर जबल नूर की तरफ रवाना हुए। पहाड़ सामने ही नज़र आ रहा था। मक्के से 3 मील की दूरी पर पहाड़ सूखे थे, न कहीं पेड़ न पौधे, सियाह जला हुआ पहाड़ लग रहा था। आप पहाड़ पर पहुंचकर एक गार में उतरे। गार ज़्यादा बड़ा न था, लगभग 1.25 गज़ चौड़ा और 4 गज़ लंबा। एक ऊंची चट्टान गार के ऊपर उठी हुई थी। उस चट्टान की वजह से गार के भीतर न धूप की तेज़ी का पता चलता था, न वहाँ गर्म हवाएं पहुँचती थी। उस गार का नाम गारे हीरा था। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दिल आबादी से उचाट हो गया था, इसलिए तन्हाई अपना ली थी। कई दिन आप उसी गार में पड़े रहे। जब सत्तू और खजूरें ख़त्म हो गई तो आप मकान पर तशरीफ़ ले आए। दूसरे दिन फिर सत्तू और खजूरें लेकर चले गए। कुछ दिन फिर तन्हा पड़े रहे। फिर जब सत्तू और खजूरें ख़त्म हो गई तो मक्का वापस हुए। अभी आप सफ़ा और मरवा तक ही पहुँचे थे कि वही आदमी आपको फिर मिला जिसने पहले आपको पकड़कर खींचा था। सफ़ेद कपड़ों में लिपटा वो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का रास्ता रोककर खड़ा हो गया। आपने पूछा, तुम कौन हो? उसने जवाब दिया, आप अल्लाह के रसूल हैं और मैं जिब्रील हूँ। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हैरत भरी नज़रों से जिब्रील को देखकर कहा, फ़रिश्ता जिब्रील? हाँ, फ़रिश्ता जिब्रील, वो फ़रिश्ता जो तमाम नबियों के पास आता रहा है। ऐ अल्लाह के रसूल, अब मैं तुम्हारे पास भेजा गया हूँ। क्या मैं खुदा का रसूल हूँ? हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा। हाँ, आप अल्लाह के रसूल हैं। अल्लाह ने आपको चुन लिया है। मैं तो उम्मी हूँ, लिखना पढ़ना बिल्कुल नहीं जानता। खुदा की यही मसलहत है, जिब्रील ने कहा। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के देखते ही देखते हज़रत जिब्रील गायब हो गए। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घबराए, चेहरे पर पसीना आ गया। आप जल्दी जल्दी चलकर अपने मकान में दाखिल हो गए। हज़रत खदीजा ने आपको देखा। देखते ही वो समझ गई कि आज फिर कोई बात हुई है। आप कमरे में जाकर चारपाई पर लेट गए और हज़रत खदीजा से फरमाया कि मुझे कंबल उड़ा दो। हज़रत खदीजा ने कंबल उड़ा दिया। अभी आपको लोटे हुए थोड़ी देर गुजरी थी कि एक जलाल भरी आवाज़ आई, ऐ चादर में लिपटे हुए, उठो और लोगों को अल्लाह के अज़ाब से डराओ और अपने रब की बड़ाई और बुज़ुर्गी बयान करो। पाक दामनी इख्तियार करो और शिर्क व बदी की गंदगी से बचो। आप घबरा कर उठे। आपके देखते ही देखते हज़रत जिब्रील गायब हो गए। आपने अपनी प्यारी बीवी की तरफ देखा। हज़रत खदीजा पास ही बैठी थी, दुखी और गम में डूबी हुई। आपको उठते देखा तो कह बैठी, मेरे सरताज, क्या बात है? हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत खदीजा को पूरी बात बताई तो बोली, वर्का ने सच कहा था।
کہ حضور پر خدا کا پیغام نازل ہوگا اور آپ اللہ کے رسول ہوں گے۔ آپ نے فرمایا لیکن خدیجہ مجھے اپنی قوم سے ڈر ہے، مجھے جو خدا کا حکم دے گا وہ کروں گا، پر ڈر ہے شاید میری قوم نہ مانے۔ حضرت خدیجہ نے کہا یہ ڈر تو ہے، لیکن کیا آپ قوم کے ڈر سے خدا کے حکموں کو پورا کرنے سے بچیں گے؟ آپ نے فرمایا کبھی نہیں، لیکن میں نہیں جانتا کہ خدا کیا حکم دے گا اور میں کس طرح اس کا حکم پورا کر سکوں گا۔ حضرت خدیجہ نے کہا اللہ نے فرمایا ہے کہ لوگوں کو اس کے عذاب سے ڈراؤ، اس کی بزرگی اور بڑائی بیان کرو۔ بے شک خدا نے فرمایا لیکن آج عرب کا پورا علاقہ بتوں کو پوجتا ہے، میری آواز کون سنے گا؟ یقیناً ہر آدمی، ہر قبیلہ، سارا حجاز اور سارا عرب میرا دشمن ہو جائے گا، میں تنہا کس کا اور کس طرح سے مقابلہ کروں گا؟ بے شک ایک آدمی کا نہیں، ایک خاندان کا نہیں، ایک قبیلے کا نہیں، سارے عرب کا مقابلہ کرنا ہوگا۔ حضرت خدیجہ نے کہا۔ پیارے نبی بولے مگر کچھ ہو خدیجہ، میں مقابلہ کروں گا، خدا کی مدد کے بھروسے پر مقابلہ کروں گا، کیا خدا میری مدد نہ کرے گا؟ ضرور کرے گا، حضرت خدیجہ بولی، لیکن حضور صلی اللہ علیہ وسلم عرب بڑے سنگ دل ہوتے ہیں، جن بتوں کو وہ اور ان کے باپ دادا پوجتے رہے تھے وہ کیسے چھوڑ دیں گے؟ ان کی برائیاں سن سکیں گے؟ کیا آپ کو معلوم نہیں ہے کہ اربسن نے مکہ والوں کے دل میں حضور صلی اللہ علیہ وسلم کی طرف سے برائی پیدا کر کے ان کو حضور صلی اللہ علیہ وسلم کے خلاف بھڑکا دیا ہے؟ مجھے معلوم ہے، حضور صلی اللہ علیہ وسلم نے کہا، مگر خدا کے بندوں تک ضرور پہنچاؤں گا۔ اس کے بعد آپ چپ ہو گئے۔ حضرت خدیجہ کے دل پر اس کا بڑا اثر ہوا، اس لیے کہ وہ جانتی تھی اور خوب اچھی طرح جانتی تھی کہ حضور صلی اللہ علیہ وسلم جو کہتے ہیں وہی کرتے ہیں، جو کرتے ہیں وہی کہتے ہیں، اور جو وعدہ کرتے ہیں اسے پورا بھی کرتے ہیں۔ لوگ صدیوں بتوں کی پوجا کرتے چلے آ رہے ہیں، جس وقت بھی آپ نے بتوں کے خلاف کچھ بھی کہا آپ کو کوئی چھوڑے گا نہیں، سب آپ پر ٹوٹ پڑیں گے اور ساری قوم کا مقابلہ آپ کو اکیلے کرنا پڑے گا۔ اس خیال نے حضرت خدیجہ کو دکھی کر دیا۔ وہ دیر تک سر جھکائے کچھ سوچتی رہی، پھر اٹھی، چادر اوڑھی اور گھر سے باہر نکل آئی۔ سامنے گلی میں گھس کر چلنے لگی، چوراہے پر پہنچی، داہنے ہاتھ مڑی اور کچھ دور چل کر ایک مکان کے دروازے پر جا کھڑی ہو گئی۔ یہ مکان پتھر کا بنا ہوا تھا۔ آپ نے اونچی آواز میں کہا، میں اندر آ سکتی ہوں؟ اندر سے آواز آئی، آ جاؤ، تم کون ہو؟ آگے کی داستان ہم اگلے ویڈیو میں سنیں گے، تب تک کے لیے اللہ حافظ۔